सगा जयराम, कितना टाइम के आके बैठे हे गा? कहाँ जाबे आबे जी, लॉकडाउन में सब दुकानदारी मन तो सब बंद हवे। हाँ, हाँ। दिमाग ह साले कामो नइ करत हे। एकर कारण मोरो दिमाग ह काम नइ करत हे जी। ऐसे का? हाँ। इही में कोई कर थोड़ा बहुत आधा वाधा मिल जातिस, एक आध पाव नहीं। हाँ, हाँ, हाँ। अरे मुँहाटीच मिल जातिस रे भैया, ओकर बिना मैं तड़फत हूँ जी, एकदम हालत ह खराब हो गए साले ह। सही बात बोलत हस सगा, मोरो नशा ह नइ फटे हे जी, लॉकडाउन में नइच मिलत हे, बड़ा परेशान हो गए रे भाई मैं। चल न जाबो उही डहन, बस्ती डहन, काकरो कर मिल माल जही ते थोड़ा व्यवस्था करबो जी। चली का उही डहन? चल, चल, दिमाग रुक ना, मैं थोड़ा गेट उट ला लगा लूँ। हाँ, हाँ। ओकर बाद तहाँ जाबो। ले जल्दी से। हाँ, हाँ, हाँ। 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 चला तो, चला तो, चली। चला, चला, चल, चल, ठीक है, आबो, चला बस्ती डहन। ए भाई, अबे, इधर आ बे साले। सुन, बोल भाई, बोल। अबे, I don't worry, I don't worry, कोई कुछ नहीं बोलेगा साले। फाड़ दूंगा, माँ कसम। अबे, सुन ना भाई। हाँ, बोल ना भाई। ए, दारू ऑनलाइन मंगा रहे भाई मन मेरा। तो मंगा रहे भाई। दारू खतम हो गए भाई। हाँ। सुन ना भाई, हाँ, बोल ना। माँ कसम, जुगाड़ का के चेपटी ब्लू चिप हो जातिस त मजा आ जातिस रे। अबे साले पड़ोसी नहीं जाबे, साले पकड़ा गे रहिस, साले पुलिस ले गे रहिस, साले नहीं। अरे दारू नहीं मिलत भाई, कैसे किया जाए? अरे डबल पैसा मिलतिस तभो ले लेते यार। कोनो मेर जुगाड़ हवय? ओ भाई, ओती संगी मन डहर। 4 दिन हो गए भाई, मिले नहीं यार। अजी पैसा बाढ़ गए साले, 400-500 बाढ़ गए उहाँ के। चल, मोरो गला सुखावत हे, महूँ पी लेते हूँ। अरे भाई मन एको झन मिल जातिस तो संग हो जातिस यार, जुगाड़ इतनी देती कलेक्शन करके। सही कहा था भाई। पैसा उसा नहीं है अभी। सही कहा था। कस रे साले हो, पिए खाए हो, बने करे हो। बने करे हो। तुमन कैसे झपा गए रे? अरे तुमन रद्दा बाट नहीं दिखे का? ए भैया, ए भैया, माँ कसम। हाँ? ठोल टल्लिया भाई, कौन है, का है, कौन है, आदमी आते जाते कोई मोला अरे, होश से पीना चाहिए, होश से पीना चाहिए। सही बात है, होश से पीना चाहिए। हाँ। सुना ना सगा, ओए। अही है तो अही मन बताए गा कहाँ मिलथे माल। अरे, अरे, ऐसे का? हैं तेल में। ये भाई, ये कहाँ मिलथे माल ह? तुमन पी का आथव यार, बता दो। बता दो। हाँ। रुक, रुक, अबे, अबे, मोर बात। थोकन देबे भाई। हाँ, हाँ, दूँ, दूँ। चल, ले। हाँ भाई। चल, चल, काकर घर हे? गोलू देथे भाई। चल, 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 ओकरे घर, चल। चल भाई, चल। चल। यार, जुगाड़ वाले का, चल तो चली। भैया, जय राम। जय राम, जय राम। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। भाई, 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 जय राम भाई, गोलू भाई। ए भैया। हाँ, बता, बता। हमला ना। हाँ, हाँ। मऊहाटी मिल जातिस तो मजा आ जातिस गुरु। अरे, तो मैं का दुकान खोल के रखे भाई, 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 पूछतो भाई, भाई, बड़े भाई, बता, बात ऐसे है। हाँ। भाई मन मोर संगवारी है, नानपन के। अच्छा, अच्छा। ओ मन थोड़ थोड़ चाहिए रे भाई। अबे साले, थोड़ थोड़ नहीं बे, ब्लू चिप भाई, ऑनलाइन दारू मंगाना रहिस भाई, ये बोल रहा था। नहीं, हाँ, देवा देते भाई। ऑनलाइन दारू मंगा? हाँ, भाई। कौन देवाथे भाई? मोर हिसाब से तो इहाँ कोनो नहीं हवय। अच्छा, लेकिन मोला याद आइस हे, एक झन हवय गुठेली गांव म। कोने भाई? परमेश्वर राजपूत। अरे दादा रे, वो डॉक्टर। डॉक्टर, माँ कसम भाई, मजा आ जाही, माँ कसम। वो बहुत स्मार्ट, हैंडसम, पढ़े लिखे हवय हमर गांव म। हाँ भाई, है ना? हाँ, हाँ भाई। ए भाई, माँ कसम भाई, कैसनो करके ब्लू चिप जुगाड़ कर दे भाई, ये मोर दोस्त मन आए हैं यार, माँ कसम। अरे, मोबाइल के कीड़ा। अच्छा, है ना, हाँ। सबसे स्मार्ट, पढ़े लिखे, गुठेली गांव म सिर्फ परमेश्वर भाई हवय। सही बात है। हाँ, तो ओही ला रिक्वेस्ट कर सकता हूँ, अउ कुछ तो कर नहीं सका। कर दे। कर दे भाई, का है भैया के? कुछ भी हो जाए यार, वो दारू होना मतलब होना। ठीक है, ठीक है, चल खैर, मैं बात करत हूँ ओखर तीरा, मोर कहे ला नहीं टाले। चलो, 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 देखो। चलो, पहुंचे जाबो भाई। भाई के घर। हाँ, यहीच हरे भैया। देख ना। सुनो, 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 सुनो। लेकिन एक ठो शर्त हे, बता। हाँ, बोल ना। काबर वो पढ़े लिखे शिक्षित हे, अउ ये सबसे दूर रहिथे। सही बात। लेकिन मोर कहे में वो कर सकत हवय ये काम ला। हाँ। ठीक है, तो तुमन यही मेर वेट करो, मोर इंतजार करो। हाँ। मैं परमेश्वर भाई से बात करके आत हूँ। हाँ। ठीक है, तय जा। जरूर मैं तुहर व्यवस्था कर सकूँ, इतना मोला परमेश्वर भाई के भरोसा हवय। करवा दे। ठीक है, करा दे भाई, माँ कसम। करवा दे। चलो, तो भाई, ठीक है, बैठ, बैठ, चलो। अरे हवच गा परमेश्वर भाई? ले, ले, ठीक है, दे, ले, ले। Bye baby, bye, love you. खुश? अब खुश ना? ले मिलबो, थोड़ा सा इंतजार कर यार, अब का करबे, समय वइसने चलत हे ना, लॉकडाउन हे, थोड़ा सा वेट कर, मिल लेबो। ले मिलहूँ, मैं कोशिश करत हूँ। एक झन दोस्त आय, चिल्लात हे, पकड़। तोला अतना मया करथँव, ओखर सेती रोकवा के रखे हँव, समझ गेस? नहीं तो अभी दूसरा रहितिस ना, फोन ला कट करतेंव, तुरंत बुलवातेंव। ले रखत हूँ जी। अरे आओ भैया। अरे मैं आया हूँ, मैं, हाँ, देखना। अरे कोन हस गा? अरे मैं तो आंव भैया, मैं तो आंव गा। अरे गोलू। हाँ, जोहार भाई, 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 जोहार, जोहार भाई, जोहार। अउ बढ़िया ना? काम धंधा बढ़िया चलत तोर? सब बढ़िया चलत भाई। ठीक है। अउ सुना, कैसे आना होइस? अरे एक ठो बात है यार, ऐसे तो मैं तोर तीर आंव नहीं। लेकिन मैं थोड़ा दुविधा में पड़ गया। बात का होइस हे, अपन भाई से का टेंशन लेथस, का दुविधा बता दे यार। का होइस हे, मैं जब अपन घर ले आत रहेंव ना, अच्छा, अच्छा। तो मोला दरोगा मन मिल गिस हवय। हाँ, ढोल ढोल। अरे, वही ढोल ढोल? हाँ, हाँ। अरे, वो तो भारी दारू पीथे, का दारू? अब का है, अभी लॉकडाउन के चलते ना, हाँ, हाँ। ओकर संगवारी घलो नहीं साथ, ओकर सगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो भारी दारू है, परेशान। वही मन मोला परेशान कर दिस हवय। अच्छा, अच्छा। का होइस हवय, अब मैं घर ले आया हूँ। अब बोलत हवय कि मोला दारू के व्यवस्था करा दे कहिके। अच्छा, अच्छा। है ना, तब हमको जानकारी नहीं है सबके बारे में। अब का है, अभी दारू भट्टी बंद है हमार। अच्छा, अच्छा। तो मैं सोचे हूँ कि परमेश्वर भाई है तो हवय, तो वही कुछ कर सकत हे करके। तो आय रहेंव वही बर, तो फिर देख ले तो कहत रहूँ मैं थोड़ा से। अरे यार, तैं तो जानथस भाई, मैं ठहरे सीधा साधा आदमी, है ना? मोर रोजी रोटी यही कंप्यूटर संप्यूटर, गाना वाना, दुनियादारी में, हाँ, हाँ। है ना? मोबाइल के कीड़ा, ऑनलाइन फॉर्म भरना है, ऑनलाइन रिजल्ट निकालना है। हाँ। अब वही कॉलेज वाला मन के भी एग्जाम चलत हे, है ना? 25 तारीख से चालू होगे फाइनल वाला मन। घर में बैठे बैठे दिलाना है लास्ट में, का करना, कुछ तो होना है। अरे पेपर निकालही उत्तर पुस्तिका, हाँ, हाँ। देख देख के लिखही जी, जाके जमा करना है, सोझे पास हो जाही। अब का करबे, डिमांड ज्यादा है, लॉकडाउन में दुकान खुलत नहीं है। अब हमन कहाँ गाँव के गंवार। अरे, ऐसे बात नहीं है भाई। नहीं, लेकिन अब मैं तो बहुत संकट में पड़ गया हूँ एक प्रकार से। सबके अलग रोल रहिथे भाई, ऐसे बात नहीं है कि तैं नहीं पढ़े, ऐसे वाला बात नहीं है, सबके अलग रोल रहिथे। मैं सबके इज्जत करथँव भाई, ऐसे वाला नहीं कि मैं पढ़े मोर रहम वाला बात नहीं है। ठीक। तो वही लॉकडाउन में का है ना, ये सब ऑनलाइन के पेपर होथे, तो ऑनलाइन पेपर के बनाए बर, हाँ, हाँ। वो सब पेपर निकालत रहेंव। ऐसे? तो सब लइका मन परिचित हे मोर बिलासपुर क्षेत्र में, मुंगेली क्षेत्र में, पथरिया क्षेत्र में। ठीक, ठीक। तो स्टेटस वगैरह लगा देथँव ना, तो ऑनलाइन फोन करके मोर बर ऑर्डर करथे। ऐसे? तो आंसर शीट मन ला ना मैं दे देथँव, निकालथँव, तो वही काम करत रहेंव भाई, बैठे रहेंव। ठीक, बहुत बढ़िया भाई। है ना? तोरे धंधा चलत हे, हाँ, आय? का करबे? थोड़ा ना, हाँ। तोर भौजी के फोन आ गे रिहिस गा। ऐसे गा? जानथस तो यार, अरे लड़की मन के सामने में ठीक, ठीक, ठीक। डिस्टर्ब थोड़े करे। अरे नहीं, नहीं, अरे तोर बर यार, मैं जानते हूँ ना कि तैं ह रतिक फोन ला कट करके बुलवा लेथँव। वही कोनो कोई भी आत रहिथे ना, भीड़ भाड़ डिस्टर्ब कर देंव का भाई ला ऐसे कहिके। वाला बात नहीं, ले ठीक है, तोर बर यार मैं ना कहत त मंगवा देथँव। वैसे तो भाई जानथस जे मैं पियँव खाँव नहीं, अब कोई बोल देथे तो तैं पढ़े लिखे आदमी के चढ़ा देथे यार, चढ़ाए वाला भी बात नहीं। चल भाई, चल भाई, काबर तड़पा इंसान, कुछ मंगवा देथँव, है ना? तो वो दिन तहीं फेर मंगवा रहे, चार झन बर बोले रहे। हाँ, हाँ, वही बोले। वही मन बोलिस का तो? वो मन अलग आदमी रहिस। अच्छा। वो मन आन रहिस। काय वही फंस जाथँव बीच में गा, सब। अरे मत करे, हाँ। यार, बदनामी। गाँव में रहिबे त चार झन के सुने ल पड़थे भाई। ले चल ठीक है, मैं ऑर्डर कर, कतेकन कहिस हे? बोले रहिस ऐसे तो 11 ठा कहिस। 11 ठा। पैसा बता देस ना भाई। पैसा बता दे, हाँ, 150 के। हाँ, 150 रुपये से कम नहीं दे सकते। रिक्शा वाला काम है, पढ़े लिखे आदमी है, दारू पानी। हाँ। अरे, मतलब पकड़ उकड़ कुछ नहीं है। हमर ओटीपी ल दिखाबो, खुद गवर्नमेंट बेचत हे जी। हाँ, हाँ। गवर्नमेंट खुद दारू बेचत हे, हमर कका भूपेश बघेल। हाँ, कका, हाँ, हाँ। हमर कका जब खुद भूपेश बघेल दारू बेचवात हे, हाँ। तो हमला का करी? हमला तो ओटीपी देबो, कोई टेंशन वाला बात नहीं। ले, हाँ। ले चल, ले, मैं मंगवात हूँ। हाँ। 11 ठो पौवा रही, फिर ही। पौवा कर देते, इससे ज्यादा अच्छा रहितिस। पौवा? हाँ। अच्छा, चल, ठीक है। काहे बिकट दिन के प्यासे हे, टोटा सुखा। अरे, अरे, हो गे, हो गे। हो गे ना? बस। या सक्सेसफुल हो गे। अरे ठीक, बहुत बहुत धन्यवाद। कतेक टाइम में मिलही मोला? तोला थोड़ा इंतजार करे पड़ही, ऑनलाइन इतना आसानी से नहीं। एक आध घंटा? तो 1 घंटा में कहाँ मिलही मितान? ऐसे का? हो यार, समझथस तो गोलू तैं। ठीक है। 1 घंटा नहीं मिलय। हाँ। संझा बेरा आबे। ले ठीक, फिर मैं शाम ठीक है, तो मोला चेता, संझा बेरा लेके हाँ, बोल देता हूँ। ठीक है, ओकर बाद मिल जही, कोई टेंशन वाला बात नहीं। भाई, मैं जात हूँ, मैं शाम में आऊँ फिर, है ना? ले चल, ठीक है, मैं ऑनलाइन वाला काम सब हवे, तो मैं निपटा देता हूँ यहाँ। यार, काकर काकर घर तुमन ला दे हो यार, ये साले दारू पानी में दिमाग खराब हो गे, कब मिले करके, अउ भरे दोपहर में खड़ा करवा दे हो यार। जल्दी से व्यवस्था करवाओ ना यार भाई। आत हे दे भाई, आत हे, देखो दे, आत हे, देख, देख। अरे, अरे, का हो गे तुमन ला यार? का हो गे? हैं? का करबे भैया, खड़ा करा ले घाम में। अरे नहीं, नहीं, थोड़ा भाई, सब्र के फल का होथे? मीठा होथे भाई। हाँ, अभी तुमन ला पौवा मिलही। पौवा मिलही, ठीक है, है ना? लेकिन मैं बात करके आ गया हूँ परमेश्वर भाई तीर, है ना? वो ऑनलाइन के जमाना है, वो कहिस हवय संझा के आके लेके जाबे ऐसे कहिके। तो थोड़ा सा सबर कर लो तुम, है ना? सबर तो कर सकते हो ना? ये फिर शाम के आके मैं ना तुमन ला दे दूँ। थोड़ा संझा के है, देख ले भाई, गला सूख गे माँ कसम। ठीक, ठीक। देख ले। बोल के तो आ हव तुमन। ए मन मोर सर म चढ़त भाई, जल्दी मार। बोल के तो आ होगा तुमन तो जानत हो ना। कर दे भाई, चलो। संझा चुकना नहीं चाहिए माँ कसम। 100% होना चाहिए। हाँ। हेलो संध्या, का करत हस रे? घर में सब कइसे जी आरती, काखर मेर गोठियात रहेच? संजना जी, ऐसे गोठियात रहे, बहुत दिन हो गए बात नहीं करे। सही म? हाँ। त अतका का काम आ गे रिहिसे, अतका खरे मझनिया घाम म एमेर तैं सीढ़ी मेर आके ओखर मेर गोठियात हच? बहुत दिन हो गए रिहिसे बात नहीं करे, त हाल चाल पूछे बर लगाए रहे हंव। अच्छा, तोर आवाजे से पता चलत हे, ठोठकत हस तभे समझ आत हे बेटा। कभू कभू ना ये दे हेडफोन लगा ले कर, सब सुन डरे मैं। लेकिन मैं तोला सोचे नहीं रहेंव तैं दारू पीथच कहिके। मैं जाने रहितेंव ना पगली, त महूँ ऑनलाइन दारू मंगवातेंव, समझ गे? त ऑनलाइन दारू मिल के दोनों झन पिए रहितेन। हैं? बता तो बोलो मोला, हैं? बता तो दे रहितेच यार, हैं? लेकिन मैं तो सोचे नहीं रहेंव। अरे, हवच का परमेश्वर भाई? अरे, अरे, गोलू भाई, गोलू भाई, आप बैठ, बैठ। बढ़िया, बढ़िया। तोरे इंतजार रहिस। अच्छा, ऐसे तो जेन मैं बोले रहेंव, तेन आगे का? हाँ, हाँ, हवय ना। आगे। अब ये तो मैं अपने तीरेच में रखे हंव, ताकि अभी बहुत, बहुत धन्यवाद भैया। जतका टेम आय, ओतका टेम जाव करके। काय मूल और काम झंझट करना पसंद नहीं है ना। हाँ, हाँ। फटाक से तोर बर मंगा दिया, फटाक से दे देता हूँ। ठीक, ठीक। ले, तो निकालत हंव तोर बर। चलो, ठीक है, रखे हंव मैं, हाँ। भाई, कुछ लुका रहे हैं, भाई। ले, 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 धर, धर, धर। ले, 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 ले। आओ, दे दे, दे दे। ठीक है, नौ ठन हो गए। हाँ, नौ ठन हो गए। नौ और ये दो। हाँ। नौ दो 11। 11, ठीक है। बहुत, बहुत ठीक भाई। सुन ना, ये बोलत रहेंव। हाँ। तहूँ थोड़े लेथस का करी? नहीं भाई, नहीं। अरे, ठीक, ठीक। पता है? मैं तो नहीं लौं, नहीं लौं, नहीं लौं, मैं जा, जा। हम का ले, जनता सेवा कर देते हैं। हाँ, फिर जा। ले चल, ठीक है। चल, देखे जाए शाम ला। अरे यार, हूँ मदहा मन ह ना परेशान कर देथे कभू कभू। का करबे, अब गाँव घर में रहना है तो दोस्त यार मन के बात माने पड़थे, संगी साथी मन के। एक साथ पढ़ना लिखना अलग बात है, वो छोटे उम्र में कोई बात नहीं है, इज्जत करथे भाई, ओखर नाम से दे दे। ठीक है, जो भी करही, अब ओखर मन के मन मार दिही, मोला ऊपर से टेंशन नहीं है, मोर काम है जनता सेवा करना। साले ला भैया, माँ कसम, मैं सुबह बन के पिए रहेंव दारू भाई। ये साले नशा ही छोती आवत हे अउ साले दारू के पता नहीं है भाई, कतका बेर आही भाई, माँ कसम। साले मोर टोंटा ह सुखा गे हे यार, साले दिन भर हो गे ये चकल्लस में, कब लाही त कब पीबो साले। ले साले रात दिनो गे रातो जाही तइसे सबे जाही तइसे लगत हे, इंतजार करत करत हमन थक जावत हवन। सही के भाई। बिल्कुल थक जावत हवन भाई, बिल्कुल थक जावत हवन। अरे सब्र के फल मीठा होथे। सब्र के फल मीठा होथे, मजा है। सुन ये, हाँ। माँ कसम आही ना। हाँ। यार कसम ब्लू चिप यार। चुप रे। ब्लू चिप, ब्लू चिप करत हस। अरे सादा के तो आ जाए, शेरे छाप आ जाए साले। वही आ जाए, वही लेकिन आ तो जाए। आ तो जाए। आही भैया, आही। अरे, वो देख, मैं कहे ना। जुगाड़ हो गे, जुगाड़ हो गे। अरे, ठीक है। मोरे इंतजार करत हव का? अरे, तोरे इंतजार करत हन हमन, पूरा तोरे इंतजार करत हन। चलो, मैं आया हूँ। हाँ, है ना? हाँ। ठीक। अरे ला तो मोला दे, बहुत टाइम हो गया देखत देखत। ठीक है। हाँ, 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 हाँ। देख तो भाई, कै ठन लाए हे, देख तो गा, देख तो गा। ये ले धर, तोरो बर दे, सुबह से देखत देखत देखत। हाँ, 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 हाँ। चल ले, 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 हाँ, हाँ। मारो, मारो, हाँ, मारो। हाँ, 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 ला, ला, ला। अउ बचिस गा। दे ना भैया, महूँ ल गा। ले ना बे। दे ना गऊ का। ले ना रे। दे। देख के लेबे भाई, पूरा मत पीबे। मासा। एतना ला। हाँ, एतना ला बे। एतना ला। ले ना बे, ले ना रे। झाग हे का रे? नशा चढ़ गे हे। अरे दादा रे, भैया, फुल ब्रांड मिला साले, टाइम मिला। मजा आ गे, मजा आ गे, एकदम मजा आ गे। ले भाई, आधा ल मैं पी ले, आधा ल तैं पी। अबे करू साले, तो जूठा अबे। फुल मजा आ गे एकदम। साला कैसन करू हे भाई? करू हे भाई। आगे आज माँ कसम। बहुत आगे। ए माँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। DJ Nico. अरे पटेल के नाम सुने होबे भाई। चलो, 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 चलो भाई, चलो, चलो। चलो रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरव आप मन के परमेश्वर राजपूत। तो हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, तो बिल्कुल कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहा। और अभी तक हमर चैनल ला नहीं सब्सक्राइब करे हो तो हमर चैनल राजपूत सीजी फिल्म प्रोडक्शन ला सब्सक्राइब कर लहो और बगल में वो घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहा संगवारी हो, काबर कि वो घंटी के बटन ला दबाहा तो आप मन ला हमर वीडियो सबसे पहली मिलते रही, जेमा हम आप मन ला हंसाए के, गुदगुदाए के कोशिश करबो। तो संगवारी हो, अगर हमर वीडियो में कुछ गलती होही तो अपन छोटे भाई समझ के क्षमा कर दोहो। और हमन आप मन के लिए ऐसने ही नया नया वीडियो हंसाते गुदगुदाते लेकर आत रहिबो। जय जोहार।